बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, जहांगीर तरीन अब ज़्यादा खुलकर सामने आ रहे हैं। आज एक टीवी प्रोग्राम में उन्होंने ये इंकशाफ किया या दावा किया कि पीटीआई में 60% अरकान असम्बली कौमी असम्बली वो लेकर आए हैं। दूसरे लफ्ज़ों में वो हुकूमत साजी और पीटीआई की इस कामयाबी में अपना 60% हिस्सा जतला रहे हैं, बाकी 40% वो इमरान खान पर छोड़ रहे हैं। तो ये एक इशारा है इमरान खान पर कि मैं चाहूँ तो तुम्हें गिरा सकता हूँ, और वो क्या चाह रहे हैं उसका अंदाज़ा उनके साथी एमपीज़ की ज़बानी मिल रहा है। उनके साथी एमपीज़ भी टीवी प्रोग्रामों में आ रहे हैं, मीडिया टॉक कर रहे हैं, अखबार नवीसों से मिल रहे हैं। एक एमपीए नईम साहब उनका नाम है, वो बता रहे थे कि इस वक्त पंजाब असम्बली में जो जहांगीर तरीन के साथी अरकान सूबाई असम्बली है उनकी तादाद 35 है, और वो 35 से 40 होने वाले हैं, और बल्कि इससे भी ज़्यादा हो जाएंगे। लेकिन जो ज़्यादा माने खेज़ बात उन्होंने ये कहा कि हम मुस्लिम लीग नून के साथ तावन पर गौर कर सकते हैं अगर इसकी ज़रूरत पड़ी। तो ज़ाहिर है ये एमपीए की अपनी ज़ाती राय तो नहीं है, जो उन्होंने इस एमपीए ने जहांगीर तरीन से सुना, उनकी बैठक में जो बातें हुई उनकी बुनियाद पर वो ये बात कर रहे हैं। मतलब ये है कि कहीं ना कहीं ये गेम चल रही है कि मुस्लिम लीग नून को मिलाया जाए पीपल्स पार्टी के साथ। तो जहांगीर तरीन का जो राब्ता है वो तो हो चुका है, और अगरचे उसको छुपाया जा रहा है, लेकिन जो मुख्तदर हल्के हैं वो पीपल्स पार्टी और जहांगीर तरीन को एक सूफे पर ले आने में कामयाब हैं। और इसका मतलब ये नहीं है कि जहांगीर तरीन पीपल्स पार्टी में शामिल होने वाले, जैसा कि एक रहनुमा शहला रज़ा ने ट्वीट किया था, बाद में डिलीट कर दिया। वो पीपल्स पार्टी में शामिल नहीं होंगे, अपना धड़ा रखेंगे और अपने धड़े की बुनियाद पर वो बारगेन करेंगे। अच्छा, इसमें वैसे ज़िमनी तौर पर मैं अपना ज़ाती ख्याल ये ज़ाहिर करना ज़रूरी समझता हूँ कि अगर ऐसी नौबत आई, मुस्लिम लीग नून को जहांगीर तरीन से तावन करना नहीं चाहिए, इसलिए कि ये मुस्लिम लीग के लिए अगले इलेक्शन में मसला बन सकता है। क्योंकि जहांगीर तरीन आज बेशक बागी हैं, लेकिन इन्होंने चीनी के स्कैंडल में अरबों का हाथ मारा है और बहुत बड़ी वारदात की है। बेशक उस वारदात के ज़िम्मेदार इमरान खान हैं, अव्वलीन ज़िम्मेदार इमरान खान हैं, क्योंकि जो कुछ हुआ उनके आर्डर पर हुआ। लेकिन यह बात जहांगीर तरीन को मुल्ज़िम होने से बरी नहीं ठहराती। तो अगर जहांगीर तरीन को साथ मिलाया मुस्लिम लीग ने, तो अगले इलेक्शन में मुस्लिम लीग के ख़िलाफ़ ये एक चीज़ उछाली जाएगी। पीपल्स पार्टी का मसला और है, वो ऐसी चीज़ों को माइंड नहीं करती, उसे इसका कुछ ज़्यादा नफ़ा नुकसान भी नहीं होगा। क्योंकि अगर पंजाब हुकूमत ख़त्म कर दी जाती है, हो जाती है, इलेक्शन इस साल होते हैं या अगले साल होते हैं, पीपल्स पार्टी को पंजाब में कुछ ज़्यादा मिलने वाला नहीं है, जबकि मुस्लिम लीग को बहुत कुछ मिलने का यकीनी तखमीना है, और वो इस यकीनी तखमीने को नुकसान नहीं पहुँचाना चाहिए। तो पीटीआई की दूसरे एमपीएस जो हैं वो भी अखबार नवीसों से इशारों के नाम में बात कर रहे हैं, और बहुत कुछ खुल रहा है। और एक पुरलुत्फ़ बात ये है जो पीटीआई के एक ज़िम्मेदार ने अपने किसी करीबी इत्मीनान वाले साफ़ी को बताई, वो ये है कि इमरान खान को उन अरकान कौमी और सूबाई असम्बली की लिस्ट दे दी गई है जिनके बारे में ये रिपोर्टें हैं कि ये जहांगीर तरीन से मिले हुए हैं। इन अरकान की तादाद बकौल उस आदमी के 80 है। 80 का अगर ये एमपीए वाली बात को सामने रखें तो वो 35 या 40 पंजाब असम्बली के, तो उसका मतलब है कि बाकी कौमी असम्बली में जहांगीर तरीन के साथ 40 अरकान हैं। बाज़ार ये तादाद मुबालगा आमेज़ लगती है, क्योंकि कौमी असम्बली में बेशक बागी अरकान की तादाद 40 से ज़्यादा है, लेकिन वो सारे के सारे जहांगीर तरीन के हामी हों, ये बात ज़रा मुश्किल लगती है। यानी तादाद में मुबालगा नहीं है, लेकिन इस बात में शक है कि वो जहांगीर तरीन के साथी है। पीटीआई के ज़िम्मेदार लोग जो नाराज़ हैं, वज़ीर हैं, वो जो साफ़ियों से जो गुफ्तगू कर रहे हैं, उनसे बहरहाल ये पता लगता है कि पीटीआई की कौमी असम्बली की सतह पर भी बगावत का दायरा बहुत फैल गया है, और नाराज़ अरकान में नाराज़ वज़ीर भी शामिल है, वो भी इमरान खान के ख़िलाफ़ बातें कर रहे हैं। तो ये तो एक नक्शा है जो अब क्लियर होता जा रहा है कि जहांगीर तरीन और पीपल्स पार्टी का एक ढीला ढाला इत्तेहाद बन चुका है, जिसका ऐलान आने वाले दिनों में हो सकता है, और शायद बहुत जल्दी हो जाए। और इस दौरान इमरान खान क्या करेंगे? एक कच्ची पक्की खबर ये है कि उन्होंने बुज़दार को वार्निंग दी है कि बस तुम अगर अपनी कारकर्दगी ठीक कर सको तो कर लो, वरना फिर इस मरतबा तुम्हारे लिए गुंजाइश नहीं है। उन्होंने बुज़दार साहब को कुछ महीनों की मोहलत दी है। ये बहुत लंबी मोहलत है, मामला इससे बहुत पहले तब्दील होने वाला है। तो नाजरीन, ये इमरान खान एक तरफ ये वार्निंग दे रहे हैं बुज़दार को,
اور دوسری طرف ایک پی ٹی آئی کے ایک صحافی جو پی ٹی آئی کے بہت قریب ہے، انہوں نے ایک دلچسپ بات کی، کہا کہ عمران خان بہت جلد کوئی فیصلہ کرنے والے ہیں جس سے سب لوگ حیران رہ جائیں گے۔ میں نے ان سے پوچھا کہ وہ کیا فیصلہ ہو سکتا ہے حیران کرنے والا، تو انہوں نے کہا یہ بتانے والی بات نہیں ہے، وہ حیران کر دیں گے۔ اب کیا حیران کریں گے؟ کیا وہ کوئی شادی کرنے والے نہیں یا کوئی اور، یا اس کے علاوہ تو کوئی بات سمجھ میں نہیں آتی۔ اگر وہ کوئی سیاسی فیصلہ ہے تو وہ ایک ہی ہو سکتا ہے، اسمبلی توڑنے کا، کیونکہ یہ اگر ان سے یہ توقع کی جائے کہ وہ عثمان بزدار کو بدلیں گے تو یہ تو غلط ہے، کیونکہ وہ 3-4 مہینے کی 2-3 مہینے کی مہلت دے چکے ہیں بزدار کو۔ لیکن اس صحافی کا کہنا ہے کہ عمران خان کا جو حیران کن فیصلہ ہے وہ بہت جلدی تھوڑے دنوں میں سامنے آنے والا ہے۔ وہ کیا ہو سکتا ہے آپ گیس کریں۔ زیادہ تر لوگوں کا یہ کہنا ہے کہ وہ اسمبلی توڑنے کا ذہن بنا چکے ہیں۔ بہرحال اس دوران عمران خان جو اپنا مشن ہے وہ پورا کیے جا رہے ہیں۔ آئی ایم ایف سے انہوں نے دوسرا پیکج لے لیا ہے، اور اس پیکج میں جو خطرناک بات ہے، انہوں نے یقین دلایا ہے کہ بجلی کے نرخ جو ہیں 5 روپے یونٹ مزید بڑھائے جائیں گے بہت جلدی آنے والے دنوں میں، یعنی نیا پیکج ملنے سے پہلے۔ مطلب یہ ہے کہ انہی 4-5 مہینوں میں بجلی 5 روپے یونٹ اور زیادہ مہنگی ہو جائے گی۔ اس کے ساتھ گیس کو مہنگا کرنے کا بھی فیصلہ کیا ہے۔ سبسڈی اب ختم کرنے کے لیے باقی کوئی نہیں رہ گئی، لیکن جو اگر کہیں کسی نہ کسی شعبے میں دی جا رہی ہے تو شاید وہ بھی ختم کر دیں گے۔ اور ساتھ ہی یہ وعدہ بھی کیا گیا ہے کہ اسٹیٹ بینک کو خود مختاری مکمل اسی طریقے سے دی جائے گی جس طرح آئی ایم ایف نے مطالبہ کیا ہے، اور اس دوسرے پیکج کے ساتھ آئی ایم ایف نے اس مطالبے کا اعادہ کیا ہے کہ اسٹیٹ بینک کو مزید خود مختاری دی جائے۔ اسٹیٹ بینک کو خود مختاری دینے کا مطلب ایک ہی ہے کہ وہ پاکستان کے کنٹرول سے نکل کر آئی ایم ایف کے پاس چلا جائے گا۔ ناظرین، فرض کیجئے خدا نہ خواستہ جنگ چھڑ جاتی ہے اور حکومت پاکستان کو دفاع کے لیے کچھ رقم چاہیے، تو اسٹیٹ بینک حکومت پاکستان کی بات مانے گا یا آئی ایم ایف کی بات مانے گا؟ اس کا مطلب یہ ہے کہ ہم نے صرف اپنی معیشت ہی نہیں، دفاعی صورتحال پر بھی کمپرومائز کر لیا ہے۔ یہ عمران خان کا یہ کارنامہ ہے، اور وہ اس کارنامے پر، یعنی اس رستے پر جو پاکستان کی مکمل تباہی کا راستہ ہے، بگٹٹ بھاگے چلے جا رہے ہیں۔ اور فی الحال ابھی تک کوئی ایسی علامات نہیں نظر آ رہی کہ اپوزیشن یا کوئی ادارہ ان کا راستہ روکنے کا ارادہ رکھتا ہو، سوائے اس کے کہ جماعت اسلامی نے ایک آل پارٹیز کانفرنس بلا لی ہے اسٹیٹ بینک کی خود مختاری کے خلاف۔ تو اس میں پتہ نہیں کون کون سی پارٹی جائیں گی، کون سی نہیں جائیں گی۔ یہ اے پی سی کو بہت زیادہ دباؤ کا دائرہ نہیں بنا سکے گی، اس لیے کہ یہ ایک محدود پارٹی ہوگی۔ حکومت کو روکنا ہے تو اسمبلی کے اندر سے روکنا پڑے گا، یا پھر اسمبلی کے باہر سے، یعنی وہاں سے جہاں سے رستے روکے جاتے ہیں۔ لیکن ابھی تک نہ تو وہاں سے کوئی اشارہ مل رہا ہے کہ یہ اسٹیٹ بینک کو بیچنے کی جو سازش ہے یہ ناکام بنائی جائے گی، نہ ہی اپوزیشن نے قومی اسمبلی میں اس کی مزاحمت کا کوئی اشارہ دیا ہے۔ اس کا مطلب یہ ہے کہ اپوزیشن اس مسئلے پر آنکھیں بند کیے ہوئے ہیں، جو پاکستان کے مستقبل اور سلامتی کا مسئلہ ہے۔ ناظرین، خدا حافظ۔